ॐ गोपिकावृन्दमध्यस्थं रासक्रीडासमण्डलं क्लम्प्रसति केशालिं भजेम्बुजरुचिहरिं वित्रावय महाशत्रून् जलस्थलगतान् प्रभो ममाभीष्टवरं देहि श्रीमत्कमललोचन भवाम्बुधे पाहि पाहि प्राणनाथ कृपाकर हर त्वं सर्वपापानि वाञ्छाकल्पतरोर्मम जले रक्ष स्थले रक्ष रक्ष मां भवसागरात् कुष्माण्डान् भूतगणान् चूर्णय त्वं महाभयं शङ्खस्वनेन शत्रूणां हृदयानि विकम्पय देहि देहि महाभूति सर्वसम्पत्करं परं वंशी मोहन मायेश गोपीचित्तप्रसादक ज्वरं दाहं मनोदाहं बन्धबन्धनजं भयं निष्पीडय सद्यः सदा गदाधर गदाग्रजः इति श्रीगोपिकान्तं कीलकं परिकीर्तितं यः पठेत् निशिवा पञ्च मनोभिलषितं भवेत् सकृत् वा पञ्चवारं वा यः पठेत् तु चतुष्पथे शत्रवः तस्य विच्छिन्नः स्थानभ्रष्टा पलायिनः दरिद्रा भिक्षुरूपेण क्लिश्यन्ते नात्र संशयः ॐ क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ गोपिकावृन्दमध्यस्थं रासक्रीडासमण्डलं क्लम्प्रसति केशालिं भजेम्बुजरुचिहरिं वित्रावय महाशत्रून् जलस्थलगतान् प्रभो ममाभीष्टवरं देहि श्रीमत्कमललोचन भवाम्बुधे पाहि पाहि प्राणनाथ कृपाकर हर त्वं सर्वपापानि वाञ्छाकल्पतरोर्मम जले रक्ष स्थले रक्ष रक्ष मां भवसागरात् कुष्माण्डान् भूतगणान् चूर्णय त्वं महाभयं शङ्खस्वनेन शत्रूणां हृदयानि विकम्पय देहि देहि महाभूति सर्वसम्पत्करं परं वंशी मोहन मायेश गोपीचित्तप्रसादक ज्वरं दाहं मनोदाहं बन्धबन्धनजं भयं निष्पीडय सद्यः सदा गदाधर गदाग्रजः इति श्रीगोपिकान्तं कीलकं परिकीर्तितं यः पठेत् निशिवा पञ्च मनोभिलषितं भवेत् सकृत् वा पञ्चवारं वा यः पठेत् तु चतुष्पथे शत्रवः तस्य विच्छिन्नः स्थानभ्रष्टा पलायिनः दरिद्रा भिक्षुरूपेण क्लिश्यन्ते नात्र संशयः ॐ क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ गोपिकावृन्दमध्यस्थं रासक्रीडासमण्डलं क्लम्प्रसति केशालिं भजेम्बुजरुचिहरिं वित्रावय महाशत्रून् जलस्थलगतान् प्रभो ममाभीष्टवरं देहि श्रीमत्कमललोचन भवाम्बुधे पाहि पाहि प्राणनाथ कृपाकर हर त्वं सर्वपापानि वाञ्छाकल्पतरोर्मम जले रक्ष स्थले रक्ष रक्ष मां भवसागरात्
कुष्माण्डान् भूतगणान् चूर्णय त्वं महाभयं शङ्खध्वनिना शत्रूणां हृदयानि विकम्पय देहि देहि महाभूति सर्वसम्पत्करं परं वंशी मोहन मायेश गोपीचित्तप्रसादक ज्वरं दाहं मनोदाहं बन्धबन्धनजं भयं निष्पीडय सद्यः सदा गदाधर गदाग्रजः इति श्रीगोपिकान्तं कीलकं परिकीर्तितं यः पठेत् निशिवा पञ्च मनोभिलषितं भवेत् सकृत् वा पञ्चवारं वा यः पठेत् तु चतुष्पथे शत्रवः तस्य विच्छिन्नः स्थानभ्रष्टा पलायिनः दरिद्रा भिक्षुरूपेण क्लिश्यन्ते नात्र संशयः ॐ क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ गोपिकावृन्दमध्यस्थं रासक्रीडासमण्डलं क्लम्प्रसति केशालिं भजेम्बुजरुचिहरिं वित्रावय महाशत्रून् जलस्थलगतान् प्रभो ममाभीष्टवरं देहि श्रीमत्कमललोचन भवाम्बुधे पाहि पाहि प्राणनाथ कृपाकर हर त्वं सर्वपापानि वाञ्छाकल्पतरोर्मम जले रक्ष स्थले रक्ष रक्ष मां भवसागरात् कुष्माण्डान् भूतगणान् चूर्णय त्वं महाभयं शङ्खध्वनिना शत्रूणां हृदयानि विकम्पय देहि देहि महाभूति सर्वसम्पत्करं परं वंशी मोहन मायेश गोपीचित्तप्रसादक ज्वरं दाहं मनोदाहं बन्धबन्धनजं भयं निष्पीडय सद्यः सदा गदाधर गदाग्रजः इति श्रीगोपिकान्तं कीलकं परिकीर्तितं यः पठेत् निशिवा पञ्च मनोभिलषितं भवेत् सकृत् वा पञ्चवारं वा यः पठेत् तु चतुष्पथे शत्रवः तस्य विच्छिन्नः स्थानभ्रष्टा पलायिनः दरिद्रा भिक्षुरूपेण क्लिश्यन्ते नात्र संशयः ॐ क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ गोपिकावृन्दमध्यस्थं रासक्रीडासमण्डलं क्लम्प्रसति केशालिं भजेम्बुजरुचिहरिं वित्रावय महाशत्रून् जलस्थलगतान् प्रभो ममाभीष्टवरं देहि श्रीमत्कमललोचन भवाम्बुधे पाहि पाहि प्राणनाथ कृपाकर हर त्वं सर्वपापानि वाञ्छाकल्पतरोर्मम जले रक्ष स्थले रक्ष रक्ष मां भवसागरात् कुष्माण्डान् भूतगणान् चूर्णय त्वं महाभयं शङ्खध्वनिना शत्रूणां हृदयानि विकम्पय देहि देहि महाभूति सर्वसम्पत्करं परं वंशी मोहन मायेश गोपीचित्तप्रसादक ज्वरं दाहं मनोदाहं बन्धबन्धनजं भयं निष्पीडय सद्यः सदा गदाधर गदाग्रजः इति श्रीगोपिकान्तं कीलकं परिकीर्तितं यः पठेत् निशिवा पञ्च
मनोभिलषितं भवेत् सकृत्वा पञ्चवारं वा यः पठेत्तु चतुष्पथे शत्रवः तस्य विच्छिन्नः स्थानभ्रष्टापलायिनः दरिद्राभिक्षुरूपेण क्लिश्यन्ते नात्र संशयः। ॐ क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ गोपिकावृन्दमध्यस्थं रासक्रीडासमण्डलं क्लम्प्रसति केशालिं भजेम्बुजरुचिहरिं वित्रावयमहाशत्रून् जलस्थलगतान् प्रभो ममाभीष्टवरं देहि श्रीमत्कमललोचन भवाम्बुधेः पाहि पाहि प्राणनाथ कृपाकर हरत्वं सर्वपापानि वाञ्छाकल्पतरोर्मम जले रक्ष स्थले रक्ष रक्ष मां भवसागरात् कुष्माण्डान् भूतगणान् चूर्णय त्वं महाभयं शङ्खस्वनेन शत्रूणां हृदयानि विकम्पय देहि देहि महाभूति सर्वसम्पत्करं परं वंशी मोहन मायेश गोपीचित्तप्रसादक ज्वरं दाहं मनोदाहं बन्धबन्धनजं भयं निष्पीडय सद्यः सदा गदाधर गदाग्रजः इति श्रीगोपिकान्तं कीलकं परिकीर्तितं यः पठेत् निशिवा पञ्च मनोभिलषितं भवेत् सकृत्वा पञ्चवारं वा यः पठेत्तु चतुष्पथे शत्रवः तस्य विच्छिन्नः स्थानभ्रष्टापलायिनः दरिद्राभिक्षुरूपेण क्लिश्यन्ते नात्र संशयः। ॐ क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ गोपिकावृन्दमध्यस्थं रासक्रीडासमण्डलं क्लम्प्रसति केशालिं भजेम्बुजरुचिहरिं वित्रावयमहाशत्रून् जलस्थलगतान् प्रभो ममाभीष्टवरं देहि श्रीमत्कमललोचन भवाम्बुधेः पाहि पाहि प्राणनाथ कृपाकर हरत्वं सर्वपापानि वाञ्छाकल्पतरोर्मम जले रक्ष स्थले रक्ष रक्ष मां भवसागरात् कुष्माण्डान् भूतगणान् चूर्णय त्वं महाभयं शङ्खस्वनेन शत्रूणां हृदयानि विकम्पय देहि देहि महाभूति सर्वसम्पत्करं परं वंशी मोहन मायेश गोपीचित्तप्रसादक ज्वरं दाहं मनोदाहं बन्धबन्धनजं भयं निष्पीडय सद्यः सदा गदाधर गदाग्रजः इति श्रीगोपिकान्तं कीलकं परिकीर्तितं यः पठेत् निशिवा पञ्च मनोभिलषितं भवेत् सकृत्वा पञ्चवारं वा यः पठेत्तु चतुष्पथे शत्रवः तस्य विच्छिन्नः स्थानभ्रष्टापलायिनः दरिद्राभिक्षुरूपेण क्लिश्यन्ते नात्र संशयः। ॐ क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ गोपिकावृन्दमध्यस्थं रासक्रीडासमण्डलं क्लम्प्रसति केशालिं भजेम्बुजरुचिहरिं वित्रावयमहाशत्रून्
महाशत्रून् जलस्थलगतान् प्रभो ममाभीष्टवरं देहि श्रीमत्कमललोचन भवाम्बुधेः पाहि पाहि प्राणनाथ कृपाकर हर त्वं सर्वपापानि वाञ्छाकल्पतरोर्मम जले रक्ष स्थले रक्ष रक्ष मां भवसागरात् कुष्माण्डान् भूतगणान् चूर्णय त्वं महाभयं शङ्खस्वनेन शत्रूणां हृदयानि विकम्पय देहि देहि महाभूति सर्वसम्पत्करं परं वंशी मोहन मायेश गोपीचित्तप्रसादक ज्वरं दाहं मनोदाहं बन्धबन्धनजं भयं निष्पीडय सद्यः सदा गदाधर गदाग्रजः इति श्रीगोपिकान्तं कीलकं परिकीर्तितं यः पठेत् निशिवा पञ्च मनोभिलषितं भवेत् सकृत् वा पञ्चवारं वा यः पठेत् तु चतुष्पथे शत्रवः तस्य विच्छिन्नः स्थानभ्रष्टा पलायिनः दरिद्राभिक्षुरूपेण क्लिश्यन्ते नात्र संशयः ॐ क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ गोपिकावृन्दमध्यस्थं रासक्रीडासमण्डलं क्लम्प्रसति केशालिं भजेम्बुजरुचिहरिं वित्रावय महाशत्रून् जलस्थलगतान् प्रभो ममाभीष्टवरं देहि श्रीमत्कमललोचन भवाम्बुधेः पाहि पाहि प्राणनाथ कृपाकर हर त्वं सर्वपापानि वाञ्छाकल्पतरोर्मम जले रक्ष स्थले रक्ष रक्ष मां भवसागरात् कुष्माण्डान् भूतगणान् चूर्णय त्वं महाभयं शङ्खस्वनेन शत्रूणां हृदयानि विकम्पय देहि देहि महाभूति सर्वसम्पत्करं परं वंशी मोहन मायेश गोपीचित्तप्रसादक ज्वरं दाहं मनोदाहं बन्धबन्धनजं भयं निष्पीडय सद्यः सदा गदाधर गदाग्रजः इति श्रीगोपिकान्तं कीलकं परिकीर्तितं यः पठेत् निशिवा पञ्च मनोभिलषितं भवेत् सकृत् वा पञ्चवारं वा यः पठेत् तु चतुष्पथे शत्रवः तस्य विच्छिन्नः स्थानभ्रष्टा पलायिनः दरिद्राभिक्षुरूपेण क्लिश्यन्ते नात्र संशयः ॐ क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ गोपिकावृन्दमध्यस्थं रासक्रीडासमण्डलं क्लम्प्रसति केशालिं भजेम्बुजरुचिहरिं वित्रावय महाशत्रून् जलस्थलगतान् प्रभो ममाभीष्टवरं देहि श्रीमत्कमललोचन भवाम्बुधेः पाहि पाहि प्राणनाथ कृपाकर हर त्वं सर्वपापानि वाञ्छाकल्पतरोर्मम जले रक्ष स्थले रक्ष रक्ष मां भवसागरात् कुष्माण्डान् भूतगणान् चूर्णय त्वं महाभयं शङ्खस्वनेन शत्रूणां हृदयानि विकम्पय देहि देहि
महाभूति सर्वसम्पत्करं परं वंशी मोहन मायेश गोपीचित्तप्रसादक ज्वरं दाहं मनोदाहं बन्धबन्धनजं भयं निष्पीडय सद्यः सदा गदाधर गदाग्रजः इति श्रीगोपिकान्तं कीलकं परिकीर्तितं यः पठेत् निशिवा पञ्च मनोभिलषितं भवेत् सकृत्वा पञ्चवारं वा यः पठेत्तु चतुष्पथे शत्रवः तस्य विच्छिन्नः स्थानभ्रष्टापलायिनः दरिद्रा भिक्षुरूपेण क्लिश्यन्ते नात्र संशयः। ॐ क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजन वल्लभाय स्वाहा। ॐ गोपिकावृन्दमध्यस्थं रासक्रीडासमण्डलं क्लम्प्रसति केशालिं भजेम्बुजरुचिहरिं वित्रावय महाशत्रून् जलस्थलगतान् प्रभो ममाभीष्टवरं देहि श्रीमत्कमललोचन भवाम्बुधेः पाहि पाहि प्राणनाथ कृपाकर हर त्वं सर्वपापानि वाञ्छाकल्पतरोर्मम जले रक्ष स्थले रक्ष रक्ष मां भवसागरात् कुष्माण्डान् भूतगणान् चूर्णय त्वं महाभयं शङ्खस्वनेन शत्रूणां हृदयानि विकम्पय देहि देहि महाभूति सर्वसम्पत्करं परं वंशी मोहन मायेश गोपीचित्तप्रसादक ज्वरं दाहं मनोदाहं बन्धबन्धनजं भयं निष्पीडय सद्यः सदा गदाधर गदाग्रजः इति श्रीगोपिकान्तं कीलकं परिकीर्तितं यः पठेत् निशिवा पञ्च मनोभिलषितं भवेत् सकृत्वा पञ्चवारं वा यः पठेत्तु चतुष्पथे शत्रवः तस्य विच्छिन्नः स्थानभ्रष्टापलायिनः दरिद्रा भिक्षुरूपेण क्लिश्यन्ते नात्र संशयः। ॐ क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजन वल्लभाय स्वाहा। ॐ गोपिकावृन्दमध्यस्थं रासक्रीडासमण्डलं क्लम्प्रसति केशालिं भजेम्बुजरुचिहरिं वित्रावय महाशत्रून् जलस्थलगतान् प्रभो ममाभीष्टवरं देहि श्रीमत्कमललोचन भवाम्बुधेः पाहि पाहि प्राणनाथ कृपाकर हर त्वं सर्वपापानि वाञ्छाकल्पतरोर्मम जले रक्ष स्थले रक्ष रक्ष मां भवसागरात् कुष्माण्डान् भूतगणान् चूर्णय त्वं महाभयं शङ्खस्वनेन शत्रूणां हृदयानि विकम्पय देहि देहि महाभूति सर्वसम्पत्करं परं वंशी मोहन मायेश गोपीचित्तप्रसादक ज्वरं दाहं मनोदाहं बन्धबन्धनजं भयं निष्पीडय सद्यः सदा गदाधर गदाग्रजः इति श्रीगोपिकान्तं कीलकं परिकीर्तितं यः पठेत् निशिवा पञ्च मनोभिलषितं भवेत् सकृत्वा पञ्चवारं वा यः पठेत्तु चतुष्पथे शत्रवः तस्य विच्छिन्नः
स्थानभ्रष्टापलायिनः दरिद्राभिक्षुरूपेण क्लिश्यन्ते नात्र संशयः। ॐ क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ गोपिकावृन्दमध्यस्थं रासक्रीडासमण्डलं क्लम्प्रसति केशालिं भजेम्बुजरुचिहरिं वित्रावय महाशत्रून् जलस्थलगतान् प्रभो ममाभीष्टवरं देहि। श्रीमत्कमललोचन भवाम्बुधेः पाहि पाहि प्राणनाथ कृपाकर हर त्वं सर्वपापानि वाञ्छाकल्पतरोर्मम जले रक्ष स्थले रक्ष रक्ष मां भवसागरात् कुष्माण्डान् भूतगणान् चूर्णय त्वं महाभयम्। शङ्खस्वनेन शत्रूणां हृदयानि विकम्पय देहि देहि महाभूति सर्वसम्पत्करं परम्। वंशी मोहन मायेश गोपीचित्तप्रसादक ज्वरं दाहं मनोदाहं बन्धबन्धनजं भयं निष्पीडय सद्यः सदा गदाधर गदाग्रजः। इति श्रीगोपिकान्तं कीलकं परिकीर्तितं यः पठेत् निशिवा पञ्च मनोभिलषितं भवेत् सकृत्वा पञ्चवारं वा यः पठेत्तु चतुष्पथे शत्रवः तस्य विच्छिन्नः स्थानभ्रष्टापलायिनः दरिद्राभिक्षुरूपेण क्लिश्यन्ते नात्र संशयः। ॐ क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ गोपिकावृन्दमध्यस्थं रासक्रीडासमण्डलं क्लम्प्रसति केशालिं भजेम्बुजरुचिहरिं वित्रावय महाशत्रून् जलस्थलगतान् प्रभो ममाभीष्टवरं देहि। श्रीमत्कमललोचन भवाम्बुधेः पाहि पाहि प्राणनाथ कृपाकर हर त्वं सर्वपापानि वाञ्छाकल्पतरोर्मम जले रक्ष स्थले रक्ष रक्ष मां भवसागरात् कुष्माण्डान् भूतगणान् चूर्णय त्वं महाभयम्। शङ्खस्वनेन शत्रूणां हृदयानि विकम्पय देहि देहि महाभूति सर्वसम्पत्करं परम्। वंशी मोहन मायेश गोपीचित्तप्रसादक ज्वरं दाहं मनोदाहं बन्धबन्धनजं भयं निष्पीडय सद्यः सदा गदाधर गदाग्रजः। इति श्रीगोपिकान्तं कीलकं परिकीर्तितं यः पठेत् निशिवा पञ्च मनोभिलषितं भवेत् सकृत्वा पञ्चवारं वा यः पठेत्तु चतुष्पथे शत्रवः तस्य विच्छिन्नः स्थानभ्रष्टापलायिनः दरिद्राभिक्षुरूपेण क्लिश्यन्ते नात्र संशयः। ॐ क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ गोपिकावृन्दमध्यस्थं रासक्रीडासमण्डलं क्लम्प्रसति केशालिं भजेम्बुजरुचिहरिं वित्रावय महाशत्रून् जलस्थलगतान् प्रभो ममाभीष्टवरं देहि। श्रीमत्कमललोचन
भवाम्बुधे पाहि पाहि प्राणनाथ कृपा कर हर त्वं सर्व पापानि वाञ्छाकल्पतरोर्मम जले रक्ष स्थले रक्ष रक्ष माम भवसागरात् कुष्माण्डान् भूतगणान् चूर्णय त्वं महाभयम् शङ्खस्वनेन शत्रूणां हृदयानि विकम्पय देहि देहि महाभूति सर्वसम्पत्करं परम् वंशी मोहन मायेश गोपीचित्तप्रसादक ज्वरं दाहं मनोदाहं बन्धबन्धनजं भयं निष्पीडय सद्यः सदा गदाधर गदाग्रजः इति श्रीगोपिकान्तं कीलकं परिकीर्तितं यः पठेत् निशिवा पञ्च मनोभिलषितं भवेत् सकृत् वा पञ्चवारं वा यः पठेत् तु चतुष्पथे शत्रवः तस्य विच्छिन्नः स्थानभ्रष्टापलायिनः दरिद्रा भिक्षुरूपेण क्लिश्यन्ते नात्र संशयः ॐ क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजन वल्लभाय स्वाहा। ॐ गोपिकावृन्दमध्यस्थं रासक्रीडासमण्डलं क्लम्प्रसति केशालिं भजेम्बुजरुचिहरिं वित्रावय महाशत्रून् जलस्थलगतान् प्रभो ममाभीष्टवरं देहि श्रीमत्कमललोचन भवाम्बुधे पाहि पाहि प्राणनाथ कृपा कर हर त्वं सर्व पापानि वाञ्छाकल्पतरोर्मम जले रक्ष स्थले रक्ष रक्ष माम भवसागरात् कुष्माण्डान् भूतगणान् चूर्णय त्वं महाभयम् शङ्खस्वनेन शत्रूणां हृदयानि विकम्पय देहि देहि महाभूति सर्वसम्पत्करं परम् वंशी मोहन मायेश गोपीचित्तप्रसादक ज्वरं दाहं मनोदाहं बन्धबन्धनजं भयं निष्पीडय सद्यः सदा गदाधर गदाग्रजः इति श्रीगोपिकान्तं कीलकं परिकीर्तितं यः पठेत् निशिवा पञ्च मनोभिलषितं भवेत् सकृत् वा पञ्चवारं वा यः पठेत् तु चतुष्पथे शत्रवः तस्य विच्छिन्नः स्थानभ्रष्टापलायिनः दरिद्रा भिक्षुरूपेण क्लिश्यन्ते नात्र संशयः ॐ क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजन वल्लभाय स्वाहा। ॐ गोपिकावृन्दमध्यस्थं रासक्रीडासमण्डलं क्लम्प्रसति केशालिं भजेम्बुजरुचिहरिं वित्रावय महाशत्रून् जलस्थलगतान् प्रभो ममाभीष्टवरं देहि श्रीमत्कमललोचन भवाम्बुधे पाहि पाहि प्राणनाथ कृपा कर हर त्वं सर्व पापानि वाञ्छाकल्पतरोर्मम जले रक्ष स्थले रक्ष रक्ष माम भवसागरात् कुष्माण्डान् भूतगणान् चूर्णय त्वं महाभयम् शङ्खस्वनेन शत्रूणां हृदयानि विकम्पय देहि देहि महाभूति सर्वसम्पत्करं परम् वंशी मोहन मायेश गोपीचित्तप्रसादक
ज्वरं दाहं मनोदाहं बन्धबन्धनजं भयं निष्पीडय सद्यः सदा गदाधर गदाग्रजः इति श्रीगोपिकान्तं कीलकं परिकीर्तितं यः पठेत् निशिवा पञ्च मनोभिलषितं भवेत् सकृत्वा पञ्चवारं वा यः पठेत्तु चतुष्पथे शत्रवः तस्य विच्छिन्नः स्थानभ्रष्टापलायिनः दरिद्राभिक्षुरूपेण क्लिश्यन्ते नात्र संशयः। ॐ क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ गोपिकावृन्दमध्यस्थं रासक्रीडासमण्डलं क्लम्प्रसति केशालिं भजेम्बुजरुचिहरिं वित्रावय महाशत्रून् जलस्थलगतान् प्रभो ममाभीष्टवरं देहि श्रीमत्कमललोचन भवाम्बुधेः पाहि पाहि प्राणनाथ कृपाकर हरत्वं सर्वपापानि वाञ्छाकल्पतरोर्मम जले रक्ष स्थले रक्ष रक्ष मां भवसागरात् कुष्माण्डान् भूतगणान् चूर्णय त्वं महाभयं शङ्खस्वनेन शत्रूणां हृदयानि विकम्पय देहि देहि महाभूति सर्वसम्पत्करं परं वंशीमोहनमायेश गोपीचित्तप्रसादक ज्वरं दाहं मनोदाहं बन्धबन्धनजं भयं निष्पीडय सद्यः सदा गदाधर गदाग्रजः इति श्रीगोपिकान्तं कीलकं परिकीर्तितं यः पठेत् निशिवा पञ्च मनोभिलषितं भवेत् सकृत्वा पञ्चवारं वा यः पठेत्तु चतुष्पथे शत्रवः तस्य विच्छिन्नः स्थानभ्रष्टापलायिनः दरिद्राभिक्षुरूपेण क्लिश्यन्ते नात्र संशयः। ॐ क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ गोपिकावृन्दमध्यस्थं रासक्रीडासमण्डलं क्लम्प्रसति केशालिं भजेम्बुजरुचिहरिं वित्रावय महाशत्रून् जलस्थलगतान् प्रभो ममाभीष्टवरं देहि श्रीमत्कमललोचन भवाम्बुधेः पाहि पाहि प्राणनाथ कृपाकर हरत्वं सर्वपापानि वाञ्छाकल्पतरोर्मम जले रक्ष स्थले रक्ष रक्ष मां भवसागरात् कुष्माण्डान् भूतगणान् चूर्णय त्वं महाभयं शङ्खस्वनेन शत्रूणां हृदयानि विकम्पय देहि देहि महाभूति सर्वसम्पत्करं परं वंशीमोहनमायेश गोपीचित्तप्रसादक ज्वरं दाहं मनोदाहं बन्धबन्धनजं भयं निष्पीडय सद्यः सदा गदाधर गदाग्रजः इति श्रीगोपिकान्तं कीलकं परिकीर्तितं यः पठेत् निशिवा पञ्च मनोभिलषितं भवेत् सकृत्वा पञ्चवारं वा यः पठेत्तु चतुष्पथे शत्रवः तस्य विच्छिन्नः स्थानभ्रष्टापलायिनः दरिद्राभिक्षुरूपेण क्लिश्यन्ते नात्र संशयः। ॐ क्लीं कृष्णाय
गोविन्दाय गोपीजन वल्लभाय स्वाहा। ॐ गोपिकावृन्दमध्यस्थं रासक्रीडासमण्डलं क्लम्प्रसति केशालिं भजेम्बुजरुचिहरिं वित्रावय महाशत्रून् जलस्थलगतान् प्रभो ममाभीष्टवरं देहि श्रीमत्कमललोचन भवाम्बुधेः पाहि पाहि प्राणनाथ कृपाकर हर त्वं सर्वपापानि वाञ्छाकल्पतरोर्मम जले रक्ष स्थले रक्ष रक्ष मां भवसागरात् कुष्माण्डान् भूतगणान् चूर्णय त्वं महाभयं शङ्खस्वनेन शत्रूणां हृदयानि विकम्पय देहि देहि महाभूति सर्वसम्पत्करं परं वंशी मोहन मायेश गोपीचित्तप्रसादक ज्वरं दाहं मनोदाहं बन्धबन्धनजं भयं निष्पीडय सद्यः सदा गदाधर गदाग्रजः इति श्रीगोपिकान्तं कीलकं परिकीर्तितं यः पठेत् निशिवा पञ्च मनोभिलषितं भवेत् सकृत्वा पञ्चवारं वा यः पठेत्तु चतुष्पथे शत्रवः तस्य विच्छिन्नः स्थानभ्रष्टा पलायिनः दरिद्रा भिक्षुरूपेण क्लिश्यन्ते नात्र संशयः। ॐ क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजन वल्लभाय स्वाहा। ॐ गोपिकावृन्दमध्यस्थं रासक्रीडासमण्डलं क्लम्प्रसति केशालिं भजेम्बुजरुचिहरिं वित्रावय महाशत्रून् जलस्थलगतान् प्रभो ममाभीष्टवरं देहि श्रीमत्कमललोचन भवाम्बुधेः पाहि पाहि प्राणनाथ कृपाकर हर त्वं सर्वपापानि वाञ्छाकल्पतरोर्मम जले रक्ष स्थले रक्ष रक्ष मां भवसागरात् कुष्माण्डान् भूतगणान् चूर्णय त्वं महाभयं शङ्खस्वनेन शत्रूणां हृदयानि विकम्पय देहि देहि महाभूति सर्वसम्पत्करं परं वंशी मोहन मायेश गोपीचित्तप्रसादक ज्वरं दाहं मनोदाहं बन्धबन्धनजं भयं निष्पीडय सद्यः सदा गदाधर गदाग्रजः इति श्रीगोपिकान्तं कीलकं परिकीर्तितं यः पठेत् निशिवा पञ्च मनोभिलषितं भवेत् सकृत्वा पञ्चवारं वा यः पठेत्तु चतुष्पथे शत्रवः तस्य विच्छिन्नः स्थानभ्रष्टा पलायिनः दरिद्रा भिक्षुरूपेण क्लिश्यन्ते नात्र संशयः। ॐ क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजन वल्लभाय स्वाहा।